ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः शिवाय। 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 शिवपुराण बा शैवपुराण प्रथम खंड। निजर कन्या संगरे रमण करने को ब्रह्मांकर उद्यम प्रथम भाग। कहती धाता नंद कहती धाता नंदन सुन ऋषिगण तुम्भ परि शिव भक्त नाही के राजणे तेणु शुणिबाकु श्रद्धा बलुछि तुम्भर कहुअछि आन कथा शुणन्तु श्रद्धार दक्ष यज्ञ अन्ते देव देव महेश्वर रहिले रहिले कैलासपुरे वीर समनर प्रथम नायक वीर भद्रकु कराई आपना पासे रखिले आश्वासना देई तापरे की कले प्रभु सतींकर पति कहुअछि मन देई सुन सर्वजति से कथा शुणिले पाप होइब दहन अंतकाले तांको पाद पद्मे हे बोलिन दिने संध्या शेष करी सारिबे दबर निजपुर मध्य जाई होइले हाजर स्वर्ण इंदु परकारे आभा पर काशी ताहांको निज दुहिता संध्या थिले बसी प्रफुल्ल कमल परी दिशुछि बदन देखिले मोहित हेब मुनिंकर मन नील इंदिवर पुच्छ नयन जुगल अटई दिशई जेने पक्वबिंब फल तही जे झटकी दिशे चारि मंद हास दंतपंथी शोभामती मालार सदृश कनक फरुआ परी दिशे कर्णवेणी मदन पाशकु तारा शोभा अछि जिणी भ्रमर पराए कला कुंचित कावेरी नासिका देखिले तीनी पुर जीव हारी जम्बुग्रीवा अटई से विपुल जघना कोकिल बचना सर्व सुलक्षणा बामा सिंह तुल्य क्षणी कटी अति मनोहर सदन अटई से कि मदन बजार से हंस गमना करु थिले लीला गति उर्धरे ता मान देखी से जीवे बरती ब्रुलता चापरे करी अंजन कुपुण ता मध्यरे खंजी अछि कटाक्ष मार्गण किंचिते पारो इतिनी पुरकु जे मोही दिव्य बेश होई बाला घरे अछि रही मस्तकरे सोहे दिव्य कुसुमर गभा अंगे विराजई नाना अलंकार शोभा दर्शन मात्र के तार आह्लाद कुपाई सुर सिद्ध मुनि गणे होई जीवे मोही एही रूपे निज सुता कन्या को विधाता देखन्ते लागिले काम बाणे घोर व्यथा से काले बढ़िला काम मरण कुजिणी धैर्यच्युत होई धाता पड़िले धरणी किछि क्षण धैर्य धरी
উঠি সে বহন এ বড় ধৈর্য বলি বিচারিলে মন তহু মনে দম্ভ ধরি বিচার করন্তি কেমন্তে করিবি মুহি এড়ে অনীতি এতে ভালি সন্ধ্যাকু যে পুଣି দিয়ন্তে চাহিয়ে মদন বাণরে হৃদয় ହୋଇଗଲା ଦହି ସେହି ସକାଶରୁ ବ୍ରହ୍ମା ହୋଇଲେ ଅଧୈର୍ଯ୍ୟ କାମ ବଶ ହୋଇ ମୁନି ଛାଡ଼ିଦେଲେ ଲାଜ କାମ ବାଣେ ଗର୍ଭ ହୋଇ ଯାନ୍ତେ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କାମ ବାଣେ ଗର୍ଭ ହୋଇ ଯାନ୍ତେ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କଦମ୍ବ କୁସୁମ ପରି ଦେଖାଗଲା ପିଣ୍ଡ ବଳେ ଧରି ରମିବାକୁ କରନ୍ତେ ବିଚାର ଏ ସକଳ ରୀତି ସନ୍ଧ୍ୟା ଦେଖି ପିତାଙ୍କର ଲୁଚିଲେ କାତର ହୋଇ ଅନ୍ତପୁରେ ଯାଇ ଶରୀର କମ୍ପିଲା ମୁଖୁ ବାକ୍ୟ ନ ଆସଇ ତହୁ ସନ୍ଧ୍ୟା ଥିବା ସ୍ଥାନେ ମିଳି ପିତାମହ ଦେଖିଲେ ବିଜୁଳି ତୁଲ୍ୟ ଝଟକୁଛି ଦେହ ସହଜେ ସନ୍ଧ୍ୟାର ଓଟେ ନବଯୁବା କାଳ ଦେଖିବା ମାତ୍ରକେ ବ୍ରହ୍ମା ହୋଇବେ ବିହୋଳ ବିସ୍ମୟରେ ବେନିକର ଯୋଡ଼ିବେ ଦବର ନମ୍ର ହୋଇ ସନ୍ଧ୍ୟା ଆଗେ କହିଲେ ଗିର ତୁ ସାକ୍ଷାତେ ମାୟାବତୀ ଜଗତ ଜନନୀ ତୁ ଏକା ପର ମୋର ସେ ଆନନ୍ଦଦାୟିନୀ ତୋର ଏ ଚଞ୍ଚଳ ବେନି ନୟନ କଟାକ୍ଷ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କଳା ମୋର ଶରୀରକୁ ଦେଖ କାମ କଳା କୁଶଲତା ରତିର ସେ ଜିଣା ବ୍ରହ୍ମ ଋଷି ମାନଙ୍କୁ ତୁ କରିପାରୁବଣା ବଙ୍କିମ ଦୃଷ୍ଟିରେ ଯେବେ ଅଳ୍ପ ଦେବୁ ଚାହିଁ ସଚରାଚର ଜଗତ ହୋଇଯିବେ ମୋହି କାମ ସରେ ଭୟରେ ମୁଁ ପଶିଲି ଶରଣ ଦେଖ ମୋ ମର୍ମର ଗଳି ରହିଛି ସେ ବାଣ আর এ ঘর সংকট মতে বারেক উদ্ধার হসি কথা ন কহিলে প্রাণ জীব মোর কাম ক্রীড়া করিবাকু বলিলা মো মতি এণু নাস্তি ন কর তো আসরে যুবতী হৃদে বাজিবারু তোর কটাক্ষ কুঠার ধৈর্য তরু গোটি ছেদ হইলা মোহর তেণু কাম জল ধীরে বুড়িলে নিশ্চয় কুচ কুম্ভ ভেড়া দেই উদর গো উদ্ধার গো প্রিয়ে অঙ্গ সঙ্গ করি আগে অপবিত্র নেত্রী এ ঘর বিপদু রক্ষা কর হে মগাত্রী বিরহ অনল জলু অছি মোর দেহ অধরা মৃতকু সিঞ্চি তালি ভাই প্রিয় অতি গাড়ে বিড়ি মুখে চুম্ব দিও কিনা শীঘ্র শান্ত খেউ মোর বিরহ বেদনা পিতাঙ্ক মুখরু সন্ধ্যা এ বচন শুনি বেনিকর যোড়ি তাঙ্কু জনাইলে পুଣି তুম্ভে মো পিয়র পুଣି সবু ধর্ম জাণ আগম নিগম ধর্ম করিছ আপন ধর্মনিষ্ঠা পর এক আপন বোলাও ব্রহ্মা বিষ্ণু বেনি তুম্ভে ধর্ম রক্ষিতাও মু তুম্ভ দুহিতা তুম্ভে অট মোর তাত মতে হরিবাকু কেনে বলাইছ চিত এ কথা উচিত নুহ ইজে কদাচিতে কিম্পা এতে পাপ কথা কহুଅছ মতে আপন হইণ যেণু জগত ঠাকুর ধর্মর পালনা তেণু কর হে পিয়র এ পাপ কথাকু মনে রক্ষি নাহি আউ ধৈর্য ধরি শান্ত হুও ধর্ম রক্ষা হেউ তুম্ভে পাপ কর্ম কলে
কে রখিব ধর্ম যেবে তুম্ভে ওর জীব এড়ে ধর্ম তেবে নিশ্চয় হেব সৃষ্টি পাতক বহুল নাশ জীব চরাচর সহিতে সকল মন মধ্যে ধৈর্য ধরি যাও এথু চলি মুখে যা কহিল তাহা গলাণী তো বলি এণিকি হজিবে লোকে শুনিলে এ কথা ধর্ম লঙ্ঘিব কি তুম্বে হইন বিধাতা। ওম নমঃ শিবায়, নমঃ শিবায়, নমঃ শিবায়, ওম নমঃ শিবায়।